बोली कहला बोलाई नहीं है एला बोलौनी ह कि अब तो हिला के जिला हिलावत रू तू तोहर जोड़ा बा सचो पूरा जिला हैरान बा तोरा चलते। कितना आमदी मर गईले हमारा लिपस्टिक से हैं कितना आमदी मर गईले हमारा लिपस्टिक से हम कहे डेरा जाई के पूरा डिस्ट्रिक्ट से। ओ ऐसन बात बा तो ओठ तोहर लाल बा हाँ। लिपस्टिक काहे लगावेलू? ओठ तोहर लाल बा लिपस्टिक काहे लगावेलू? पेट में है मोतिहारी जिला के आ दोसर जिला काहे बतावेलू? का मोतिहारी जिला के उहे जौन फूलल बताओ ने। हाँ तो केनहू कहाँ फूलल बाटे। अरे अभी कमे बा बाद में गोटा जाई। अच्छा वो दिया कहता नहीं तोरा वाला जोड़ी से कह दी है का ह तोहरा वाला जोड़ी से कह दी है का ह आ झूठे के तोर बात मान ली कि पेट में लइका ह। अच्छा हम झूठ बोला तनी है ना। तो बात जानत रहू लइके के चिन्हासी हो कि पेट गोर हो जाला। लइका के चिन्हासी हो कि पेट गोर हो जाला। हमारा मोतिहारी जिला में जे भी आवे एक बार उ लड़कोर हो जाला। देखी हमार पेट बचपने से गोर बाटे ठीक अच्छा। बा। देखी पेटे ना सब चीज हमार गोर बाटे। ओहो हाँ सब चीज गोर बाटे। ऐसन बा। ए तनी लाइन पर आ जा। का लाइन पाई कैसन कैसन बोल के तू हमके पुल्हावा तारा कैसन कैसन बोल के तू हमके पुल्हावा तारा फेरा में नाम तोरा हमके पटावा तारा। तो कहाँ जाई बोला ना तोरा के ना पटाई तो कहाँ जाई? अच्छा हमरा के पटावा वैसन देहिए बाकी केहू के तनी मन एने ओने डोलिए जाई। देहिए त हमर बाटे उसे बम के गोला ह। हां बम के गोला है पता है तब ही तो हम इतना बुझा जे बारूद भर के तोरा तैयारी बन। तो बात कहीं लागत बड़ी झकास बारू तोरा है यादा पर मोतिहारी जिला का आरा छपरा सीमान बोलिया है गलिया पर तेरा पागल हो जाई। ओढ़नी दबा के अपना दांत से काटेलू ओढ़नी दबा के आई अपना दांत से काटेलू आ लोग के बाटेलू हमरा के डांटेलू। का रगो के बाट टिका। हां तो बटबू ना त का करबू सबके बाटत तारू हमरा के डांटत तारू। देखी हमार जवानी अभी सीज ना भइल बा समझनी। अपना जवानी के नु फ्रिज में रखे नी। अच्छा पूरा पाला के पूरा ठंडा करके आ घामा में तो पिघल न जाई। हम बर्फे मल देम साफ पला जाई। अच्छा का हो सुनी हम सब जानते हैं लोग कवना फेरे में बहन ठीक बा। का मर्द के जात बड़ा होला बेहाया मर्द के जात बड़ा होला बेहाया आ कांच कुंवर लड़की पर तैको ना आवेला दाया। ऐसन बा ता बे ऐसन कोनो बात नहीं के तोरा पर फूल बा हमरा ना अभी नु कहत नहीं लेकिन रउआ पे एको माया ना लागे वाला बाटे। जब बोला तारू तो ओठ से साफ रसे चुगत मन करता है गाँव छो में गार के आ पूरा पी जाई। एगो बात कही हाँ। मन में सोच के कर तू विचार मन में सोच के कर तू विचार आ कहाँ कहाँ खोजबू हमरे के बनाला ना भतार। अच्छा एक बात सुनी हम कहता नहीं कैसे रहुआ के हम बना ली भतार कैसे रहुआ के हम बना ली भतार अब प्यार जब करम तब नु बनम भतार। ओहो ऐसन बा। ता देखी हमरा उठलाली पर देख के गोरा मत पगलाई। अच्छा उठलाली आवेला मीना बाजार से ठीक बा। लड़की के देख के लागेला छौके। अच्छा लड़की के देख के लागेला छौके का मोतिहारी जिला के सारा मर्द बा मौगे। हमरे का कहलू मौगा तो मौगा जब कहिए देलू त तनी सा हिल जा मौगा जब कहिए देलू त तनी सा हिल जा आई कनखी दबा के ठीक भर लील जा। काली ली के बात करता नी उहे जम सब केहू समझे। ऐसे मत करे हमरा से बात ठीक बा हमरा खराब लागेला। खराब तो सब केहू का लागेला एका मतलब का ऐसे खराब बोला तारी हम जाता नहीं ठीक बा जाइए तानी हम। अरे बा ई का कहनी की चलिए गई ए भगवान या त राणे जिए के परिका दो हमरा। भैया हो कोनो कमी बेसी भइल होखे तो कमेंट में एडवाइस करी। हमार वीडियो अगर अच्छा लागल होखे तो भोजपुरी चटनी के सब्सक्राइब करी। हम भोजपुरी कलाकार प्रवीण प्रियदर्शी नाम बा। आप सब भोजपुरी चटनी वाला देखे वाला के दर्शक के पैर छू के प्रणाम बा। आप सब अगर अच्छा लागल होके वीडियो तो लाइक करी कमेंट करी सब्सक्राइब करी। अगर बहुत अच्छा लागल होके तो शेयर करी। जय हो भोजपुरी चटनी।